तो हमने कोशिश करी आप तई आपके काम की बात बताण की। सबसे पहली बात तो बताई कि आप शरीर नहीं हो, के हो? आत्मा। आत्मा। आत्मा हो के दादी, माँ, पोते, हैं? इब देखो, हम शरीर के कामां में इतने बिजी हो रहे हैं आजकल कि एक मोटा काम जो बहुत जरूरी था, वो छोड़ के बैठे हैं। काम तो जरूरी सै सारे, लेकिन एक बहुत जरूरी था, वो छोड़ दिया हमने। वो कौन सा था? मान लो आज आपका बुलावा हो गया, है ना, कदे भी हो सके यो काम तो, कि किसे ने बेरा आज होगा कि तड़के होगा, पर होगा जरूर। जब उस दिन, आज शाम ने मान लो आपका जाणा हो गया आड़े तै, तो आत्मा का जब पाठ मिल गया आपने भी, मैं आत्मा हूँ, और आत्मा जन्म और भी लेगी, तो मेरा जन्म किसा होगा? ईब ती जो मैं गोडे घिसा री थी आड़े, यो सौदा किमें काम आओगा मेरा आगे? सोचो एक बार। क्योंकि आपां देखां हां, दो बालक पैदा हो हैं, एक पैदा हो है झुग्गी में, झुग्गी तो जानते होगे, और उसका कोई बीमारी भी जामणू इसी हो ज्या, और दूसरा बालक उसे टाइम पैदा हो है एक महल में, उनने के किमें कर्म के करया है, इब आए तो हैं, पर यो फर्क तो बहुत घणा है। एक खातिर तो कितनी बड़ी पार्टी होगी, बड़े बड़े आदमी आओगे, उसके करा कितने नौकर होंगे, और एक खातिर कुछ भी ना हो, आंदी है बीमारी, और पांच चार और पाओगे उस बरगे, उस झुग्गी में। तो या चीज अपने ऊपर तार लो। जै मैं इसे ढाल चाले गई ने, तो मेरे गेल्या या बन सके है। के बन सके है? वो मेरे माँ बाप बन जाएंगे जिन में निरे ऐब हैं, और जो दिहाड़ी करके अपना गुजारा करे हैं, और उड़े मेरा कोई वजूद नहीं रहेगा। आज तो बढ़िया घरां में बैठे हो, पर कर्मां का खाता आत्मा अपने गेल्या लेके जागी। कई न्यू कह दे मोटी बुद्धि के, आत्मा किसने देखी, माटी में माटी मिल जाएगी, हवा में हवा मिल जाएगी, बात खत्म हुई, अपना धंधा करो। या सोच ठीक कोनी। क्यों, जब दो बालकां का जन्म होया और उनमें इतना फर्क देखण लाग रहा, तो फिर इसका कारण बता भाई। माटी में माटी तो इसकी भी मिली होगी और इसकी भी, फिर यो फर्क क्यों आया जन्म में? इसका मतलब कोई चीज इसी थी जो आत्मा शरीर छोड़ेगी तो अपने गेल्यां लेके आओगी। हूँ तो कह द्यां हां कुछ भी साथ नहीं जांदा, पर जै इस हिसाब तै देखां तो सब किमें साथ जा है। बस वो चीज कोनी जांदी जो आपने आज संदूक भर दी, अक भैंस पाल दी, ये तो जा कोनी। ये तो जो बच गए आपके घर के, जिसने आप पोता कहो हो, जिसने बेटा कहो हो, वो बांट लेंगे। आपका रह जाएगा एक फोटू आड़े। भगवान जांदी ए न्यू बूझेगा, हाँ बच्ची, किसा खेल के आई, के जमा करके ल्याई, कड़े जन्म चाहिए? तो आप तो इशारा करोगे, इस फलाणे सेठ के दे दे, मेरे नौकर हांडे, किमे नहीं करना। तो भगवान दे देगा, खाता देखेगा, वो झोला देखेगा। जो उरे आप रहो थे ना, जब एक झोला भीतरे भीतर रोज तैयार होण लाग रहा है, आपने कोनी बेरा। आप तो इस झोले ने देखो हो, कै रुपये कमा लिए, कितने जोड़ लिए, कितनी तीळ आगी, इसने तो संभालदी रहे माता। पर भगवान न्यू कहेगा, इसका के करूं मैं, इसने तो ही बांट लेंगे थोड़ी बार में, 5-7 दिन बैठेंगे तेरे खातिर, और फिर ये अपना अपना हिस्सा लेके एक ओड़ न होंगे। वा चीज दिखा जिस तै अगले जन्म बढ़िया मिलने थे। फिर वा माता न्यू कहेगी, यो तो मन्ने बेरा ही नहीं था, मैं तो उन्हें में लागी रही। फिर भगवान यो सीन दिखा देगा आपने आज आला, के मन्ने भेजे थे धोले कुर्ता पहरी, और तीन बार भेजे थे इस गाम में, पर तेरी बुद्धि पे पाथर फेर रहे थे, तन्ने और काम बहुत बढ़िया लागे थे, और ये फालतू लागे थे कि ये उए बात सही में के होगा, यो सीन आओगा आगे। के भगवान कोनी दिखा सके? दिखाओगा। फेर उस टाइम आपने धरती भीड़ी होगी कि इन खातर मैं 80 साल ला आई, और ये तो मेरे पीछे तो मजे और करे ही, मैं जोड़ के आई, और ये तो हो गए शुरू। कोई पीवा है, कोई बाइक ल्यावा है, कोई मोबाइल नया ल्याऊंगा, दादी छोड़ के गई। और वो एक चीज और बता दूं, आप जो छोड़ के जाओगे ना, और वो किते बाद में जला गया वो धन, तो इसका पाप का खाता भी आपका नाम लाग जाएगा। सुनो, सुनो, इब सुनते जाओ भीतर में। इब आप देखो, आपने जो जोड़ लिए ना किसे ढाल भी, एक तो आपका आप पे खाली झोले गए हो, और जै ये बालक उसने और ढाल बरतेंगे ना, किसे का बुरा करेंगे, दारू पीवेंगे, और बात कराओगे, वो भी आपके खाते में जुड़ने हैं वो चीज, क्योंकि आप उनने या ताकत दे के गए हो गलत काम करण की। आपने जो चीज देणी चाहिए थी ना, जो शिक्षा, जो संस्कार है, वो नहीं दिए और उन तई झोला भर की और देगे, तो अंगाई करेंगे। वा चीज आपके खाते में जाएगी। इसलिए आप देखो हो, बालक पैदा हो है ना, अपंग पैदा हो जाए हैं, जबकि उसने के करया है इबका तो करया कोनी, पर गैलड़ा इसा भूंडा करके आ रही है, भुगतेगी इब। और कर्म का लेख मिटे ना भाई, रामायण में आवे है एक लाइन, कोई लाख करे चतुराई, कितने स्याणे बन लो, पर यो झोला जो भीतर आप तैयार हो है ना, रोज आपका खाता का हिसाब ते आप किसा सोचो हो, यो एक आपके भीतर एक चीज तैयार होंदी जा है, उसने कहा हाँ संस्कार। मेरी बात समझ में आओ सारे के? यो ज्ञान फालतू नहीं है यो। कदे कोई न्यू सोचे इसका के करांगे, धंधा कर लिया, धंधा कर लो, पर वो धंधा भी पकड़ लो जोन सा आड़े जिस दिन बाय करोगे और जो गेल्यां जागा, वो काम सारयां ने छोड़ रख्या है तमने। और या भोगनी पड़ेगी बहुत भूंडे ढाल, इसका थारे पे कोई राह नहीं बनेगा उस टाइम। ईब टेम है, ईब टेम है, यो काम भी कर लो, जिस तरह हम भी करके आए हैं अपना घर का काम, सारे करांगे। शरीर है इतना, यो काम करना पड़ेगा। पर एक तो निरा यो है करें जा, इसे में टूट ले, और एक इसमें तो थोड़ा हा टेम काढ़ की वो भी कर ले जो जमा होने का हो। कौन सा काम करना चाहिए? दोनों करने चाहिए। ईब ये जितना तई न्योंदा दे के आए, बुला के आए, ये क्यों नहीं आए? क्योंकि इनकी बुद्धि में वो काम कोनी, जो गेल्या जाना था ना, वो झोले की चिंता कोनी। क्यों न बेरा कोनी मैं कौन हूँ? वो तो मैं दादी हूँ, मैं माँ हूँ, मैं फलाने की घराली हूँ, इससे मैं 80 साल टपाऊंगे। जै उनने न्यू बेरा पाट जा भाई, मैं आत्मा हूँ और आत्मा ने जन्म और भी लेने हैं, एक दिन आड़े ते जाना पड़ेगा। कोई भी डटया नहीं आज तई। उरे बता दो, पूर्णपुर में कोई बैठा हो भाई, 500 साल हो गए न्यू का न्यू बैठा है। कोई ना बैठा जी। हर एक ने जाना है, यो तो पक्का है। तो यो काम किसके भरोसे छोड़ के बैठे हो? एक चीज तो या बताओ भाई, आपका पोता जमा कर देगा के? वो झोला जो आगे काम आण का है, वो कोई और कर सके है? वो आपका अपना करना है। अरे वो हम स्याणे बने रहा, बहुत कमेरी है, पर कमेरी तो आड़ा आड़ा खातिर है ना, आगे तो झोला खाली है। या चीज जिसके समझ में आगी कि मैं आत्मा हूँ और मन्ने वो झोला संभालना है, उसमें कोई गड़बड़ होगी तो मैं एकली भुगतूंगी, ये तो ठाठ करेंगे, पर मन्ने एकली ने भुगतना पड़ेगा और इसा भुगतना पड़ेगा, इसा जन्म हो जाएगा जब दोनों हाथ ना हो मेरे, इसे भी बालक पैदा हो जाए हैं। वा के भूंडी बनेगी, आप सोचो। सीरियस हो जाओ ही वे, नहीं? या चीज बताण खातिर हम उरा आए हाँ। भगवान ने म्हारती या बताई कि इनकी आंख खोल के आओ आज। ऊं तो खुली है थारी सारे की, पर या ज्ञान आली जो आंख है ना, जो माथे में दिखाई, तीसरी आंख, या बंद सै। वा पहले पाठ में थारती बताई थी कि बच्चे, तू आत्मा है, न्यू सोच्या कर, यो टीका लगाए रख। जै यो टीके तै तू उतर गया, इस पर नहीं टिक्या, तो तेरा झोला बिगड़ेगा। क्यों, पोता आओगा अड़बाद करके, किसी की छोरी का दुष्कर्म करके आओगा, उसने मारया होगा, और आपने लड़ा रख्या है, मेरा है, मेरा पोता है, इस चक्कर में आत्मा नहीं बनाया वो पोता, मेरा पोता रख लिया। और फिर आप उस खातर, उसने बचाण खातर किते डॉक्टरां ने पीसे दोगे, किते पुलिस ने खुआओगे और किला बेच के उसने ल्योगे बचा। पर आपने एक उस माँ का, जिसकी बच्ची ने वो मार के आया है, दुष्कर्म करके आए है ना, उसके दिल पे के बीत रही है, या कोनी समझी। तो यो न्याय का गला घोट दिया थमने उसका, इस दुनिया का सिस्टम बिगाड़ दिया। और आप के सोचो, फिर आपने फल नहीं मिलेगा? मिलेगा। इस तै कोई फ्री नहीं हो सकता। इसलिए बखत तै, आज तै, जिनके बीच में रहो ना, पांच चार जो आज अपने बना रखे हैं, भैया बहू है, यो छोरा है, यो पोता है, यो फलाना है, ये इन भीतरे भीतर आत्मा बना दो। आत्मा बनाना समझो हो ना? पहले तो खुद का टीका ला लो उठदिए कि मैं कौन? आत्मा। आत्मा समझदिए थारे एक चिंता लाग जाएगी। ऊं तो चिंता और बतेरी है थारे, पर एक नई चिंता और देना चाहूँ हूँ आज। चिंता लेनी है ना? वा चिंता के है कि भाई आज जाना हो गया तो मेरा झोला जांदिए चेक होगा और उसमें कुछ नहीं आज तई। या चिंता हो जाएगी। या चिंता फिर के होगी? और जो चिंता थी, इसका के होगा, उसका के होगा, दुनियादारी की, वो आप हट जाएंगे। आपने न्यू लगेगा भाई हर एक आत्मा अपना अपना पार्ट बजा रही है, अपना अपना खाता ले रही है, मैं इनकी टेंशन क्यों लूं? मैं अपनी सोच लूं, आज जाना पड़ गया तो ये मेरे के लागेंगे। न्यूए पिछले जन्मां में भी तो छोड़ छोड़ भाजे हाँ आपां, नहीं भाजे? आत्मा ने पहलड़ा जन्म लिया होगा जब भगवान आपने उस घर में दिखा दे कि बच्चे तू उरे था पहले, और यो तेरा फोटो टंग रहा, माला लाग रही, तो वो जो उन जिनने छोड़ आए, थम चाणचक छोड़ के आए होगे कि थमने के बेरा था आज सब्जी लेण जाऊँ और एक्सीडेंट में मरूंगी, भाई मरगी, टंग्या फोटो। उनने छोड़ आए, न्यू इनने छोड़ोगे, या तो बनेगी। ऐसे करते करते हर एक आत्मा इस खेल में क्यों दुखी हो रही है? क्योंकि उसने अपना झोला संभाल्या नहीं। और चाहवै है सुख भी हो, शांति हो, परिवार बढ़िया मिले, कोई कष्ट ना हो, घर आला भी ठीक मिले, बालक ठीक हो मेरे, बहू सेवा करे, नींद बढ़िया आवे, आवे कोनी? क्यों, आपका खाता जीरो है? गलत कहना हो तो बता दो। इब इस चीज ने तो आप समझ गए यार, चिंता तो होगी, होगी, होगी न चिंता माड़ी सी, पर या है शुभ चिंता, इसने कहेंगे शुभ। क्यों? क्योंकि या और चिंता ने खत्म करेगी कि यो पोता कहना नहीं मानदा या बहू मेरी सुनदी नहीं, ये चिंता खत्म हो जाएंगी। अर फेर माता ने नींद आओगी बहुत गजब की, कि उसने वो झोला झोला संभालना है। भाई यो नहीं बिगाड़ूं, और चाहे देश में आग लागो, पर मन्ने अपना खाता ठीक राखना है। तड़के कर दिया। तो देखो माता जी, हम तो यह बात बताना आए थे कि देखो, क्योंकि आपके मुश्किल ते सुनो, ज्यादातर ये भी न ध्यान सुणो, सही बोले हैं। और क्योंकि आप सारे बुजुर्ग हो, बूढ़े हो, our new नी बेरा आपका कद बुलावा हो ज्या। इब थारे पर टाइम है, आज की रात तो सही। चलो, मैं ऐसा मानू। आज जांदे जितने आपके घरां पाल राखे हैं ना, ये जिनका गूंद बनाओ हो जाडे में, इन्हें गूंद खुआओ, कोई दिक्कत नहीं, बूढ़ा ने मेथी खुआओ, है ना? पर भीतरे भीतर टीका लाणा है, यो बताणी थोड़ी है कि पोता नहीं रहा, तू आत्मा हो गया आज तै। यो भीतर मन ने अपणा आप को सिखाणा है, उसते नहीं सिखाणा। कदे उसके गेल्या लठम लठा हो ल्यो, वो ठीक सै जिसा है। ज्ञान थमने मिल्या है तो या आंख थारी खुलेगी। अर इस आंख तै देखणा शुरू कर दो सारयां ने। तीसरी तै, मैं आत्मा, यो भी आत्मा, मैं आत्मा, या बहू भी आत्मा, यो पोता भी आत्मा। देखो, आपने मैं गारंटी तै कहूँ हूँ, एक हफ्ता इस चीज ने पका लो, एक हफ्ता। अर हफ्ते पाछे मैं आऊंगा, जब पूछूंगा, नींद आणी शुरू होगी कि नहीं। कितनी माता इसी हैं जिनने नींद नहीं आंदी? आवै सै के सारयां ने? कोनी आवै। क्यों माथा भार्या क्यों हो है? जब घर में जिनके गेल्या रहो हो, उस गेल्या बणदी नहीं। अर इसका इलाज कोई डॉक्टर पे नहीं। डॉक्टर धोरै जाओगे ना, गिरधर धोरै, वो न्यू कहेगा, "मेरी ए ना बणदी, मन्नै नींद ना आंदी।" तो और किस धोरै जावां फिर? इसका इलाज यो है कि आप सोण तै पहल्यां भगवान नै याद करके अर अपणा पूरा दिन का खाता उसनै बता दो। बता सकां ना, इसमें कोई दीवा नहीं चासणा के भगवान दीवा चास्या पाछे ही सुणेगा ना, वो दिल की आवाज सुणेगा। आप सच्चे मन तै उसनै न्यू बता दो के बाबा, आज तै यो पोता मन्नै आत्मा बणाया था, पर बीच बीच में यो पोता ही दिखे था मन्नै, मेरा मोह ममता उमड़ के आवै थी। तड़कै और जोर लाऊंगी, फेर आत्मा बणाऊंगी। आज थोड़ी ही कसर रहगी, अगले दिन फेर शुरू हो जाओ भीतरे भीतर। काम करे जाओ घर के जो हैं, पर भीतर तो किमे न किमे सोच चालनी जा है ना काम करदी। उस सोच में यो घुसा दो कि यो पोता नहीं है, यो आत्मा है। एक हफ्ते में जो आपने बार बार या चीज भीतर में उतारी, तो आपका इसा बढ़िया काम चल जाएगा, आपने नींद आवेगी, हाजमा ठीक हो जाएगा और आपका चेहरा लांबा नहीं रहेगा, किसा हो जाएगा? गोल गोल हो जाएगा। क्यों? भीतर तै हंसी आ जाएगी। हंसी तो आवेगी। और हंसी गायब हो रही है। हंसी गायब किसने कर राखी है? यो मेरा मेरी ने। मेरा मेरी है ना यो, वो थारा कहणा माने कोनी और थमने नींद आवे नी, हंसणा छोड़ो। वो तो दूना ही चलेगा भीतर में, है ना? बड़ा बढ़िया। तो भगवान आके पहला पाठ यो ही सिखावे है कि बच्चे इस टीके पर टिक्या रहिए, इसने उतरण ना दिए। देख्या ना, पुजारी पंडित पहले टीका ला ले उठ दिए, पर वो लावे है बाहर दिखण आला, भीतर तो वो भी आत्मा नहीं है, वो भी फंसे पड़े हैं मोह में। तो भगवान न्यू कहे, इस दुनिया के नाटक में खेलणा सीख लो। खेलणा नहीं आंदा ना, वो गलत पां मारे है, टांग तुड़ाई बैठा है, है ना? उसके पां में दिक्कत होगी। जिसने खेलणा आ गया, खेलण का मतलब यो है कि ये सारी दुनिया में आत्मा बिखर रही है और मेरा और इनका हिसाब किताब बच रहा था, इसलिए एक कुणबा बन गया और ये इस रेल में मेरे गेल्या बैठे हैं। पर इनका टेशन न्यारा है, मेरा न्यारा है, सबका न्यारा न्यारा है। जिसका जौन सा आंदा जागा और वो उतरदा जागा, वो और किते जागा फिर। मन्ने ठेका नहीं ले रख्या इनका पांच चारां का कि मैं इनका सब किमे करके जांगी। यो भरम ना पालियो, ना तो अपना झोला बिगाड़ बैठोगे। टेशन थारा भी आओगा, टेशन समझो ने भाई, कोई आपके जाम गया, पोता बन गया, कोई ब्याह आ गया, है ना, बहू लेके आओ हो ना, भगवान आगे रोज खड़े रहो, बहू दे दे, बहू दे दे। फेर वा इसी आ जा तो फेर नू कहेंगे इसने समझा, फेर पोता आ जा इसा ए। तो ये सारे यात्री हैं, इस रेल में चढ़े हैं और उतरे हैं। जोण सा मर गया समझो, वो टेशन उसका आ लिया, बाय करो, कलेश खत्म होया। और आ जाएगा कोई, भरी पड़ी है दुनिया। थारा जिस गेल्या जड़ै किमे रह रहा होगा ना खाता, वो आपा आ जाएगा। और वो उगाए बिना मानने भी नहीं। इसलिए इस बंधन तै मुक्त होना है और एक सुख की जिंदगी जीनी है ना, शांति, जिसमें टेंशन ना हो, तो उस खातिर यो ज्ञान है। कदे कोई न्यू सोचे यो ज्ञान का के करांगे, बूढ़े होया पाछे सुणांगे। बूढ़े होया पाछे के सुणोगे? पहले या गारंटी है कोनी बूढ़े हो भी गए, क्यों भी इसमें बताया कि नहीं? इसमें तो 42 जन्म होंगे, बताओ, तो सड़ासड़ मरेंगे। इस दुनिया में तो ले 150 साल उम्र थी, पहले कोनी मरया करदे। पर उस टेम आत्मा किसी थी? देवता थी। उरे ती आंदी आंदी तो काली होगी। देखो, ये पाप करण लग रहा है ना। तो पापी आत्मा, भोगी आत्मा की उम्र बहुत कम हो है। वो कई तो पेट में ही मरे हैं। देखो, ये जामदी ए मर गया। तो यह कोई गारंटी कोनी कि आपने इतना टेम और मिलेगा। और जब झोले की रुखाल करांगे, इतना तो इसे झोले न भर द्यां। इस भ्रम में ना जियो। वो काम सब तै पहल्या करण का है। और दुनिया के काम रहंदे हो ना, तो बेशक छोड़ दियो, पर झोला बिगड़े इसा ना कर दियो। क्यों भगवान न्यू कहे, धर्मराज तै बच नहीं पाओगे। माता जी, सुणना आवश्यक है आपने। तो या एक बात करण की है, और थारा कितनी समझ में आई वो तो थम जाणो, पर यो टीका जरूर लाण लाग जियो आज तै, ठीक है ना? रे माता भी बिंदी लावे है, भाई टीका आड़े क्यों लावे है? क्यों आत्मा है ना, और किते पेट में कोन लांदे। इसका मतलब है यो है भाई, जब भी एक दूसरे ने देखा, ओम शांति बोला, तो मैं आत्मा और अगला भी आत्मा। फिर वो दुनियादारी चलाण खातिर, समाज बनाण खातिर ये रिश्ते माणसां ने बनाए हैं। असल में तो आत्माएं बिखरी पड़ी हैं इस नाटक में। ये तो हमने रिश्ते बनाए ना भाई, जिम्मेवारी ना तो किस तरह चलेगा काम। इस हिसाब तै हमने बना दिए भाई, यो भाई सै, यो बेटा है, या बहू सै, यो फलाना है। पर निरे ये नहीं है, असली बात ने समझ लो, असल में तो आत्मा है। और ये इस दुनिया में नाटक में खेल रही हैं। और ये है नाटक के रिश्ते, ये असली रिश्ते नहीं हैं, नाटक के रिश्ते बोले, कच्चे धागे। क्योंकि ये बदल जाएंगे तो नए बन जाएंगे। आड़े शरीर छोड़्या, आपके नए माँ बाप तैयार हैं। बताओ फिर ये पक्के क्यूकर होए? ये आपने करो जिसने जो करना है, ना करो तो ना करो, म्हारे के लाग रह जाएगी। तो अपनी रुखाली, अपना खाता रोज चेक करो, ईमानदारी तै करो। कोई ऐसा काम नहीं हो जा जिस तै न्यू लागे भीतरे भीतर मन्ने खावे वा चीज कि भाई बात सुनी थी पर मन्ने तो यो गड़बड़ कर दी। क्योंकि आखिर में उस धोरे जाना है ना, तो वो जो चीज चाहवे है उसने एक नंबर पर टेक दे। गां की रोटी काढ़ां हक नहीं सवेरे, भाई बालकां की पाछे, धणी ने पाछे देंगे, पहले गां की सै। तो या भी यो इसा एक काम है, हमने रोटी तै कोई मतलब नहीं। यानी इस काम ने ऊपर राखो सब तै, कि जो भी मैं करूं आत्मा समझ के करूं, आत्मा मैली होंदी हो उस तै उल्टी हट जा, क्योंकि ये रिश्ते आपने खींच लेंगे और वो बात सिद्ध हैगी फिर। ठीक है, ओम शांति।